ਜਿਹੜਾ ਵੀ ਪੰਜਾਂ ਦਾ আমি খাই না ভাই কত ৩০ টাকা হলে বেশি হয়ে যায় তাই বউ তোলা না মানে তাই বউ তোলা না মানে এটা কিতা কত ৩০ না দাও না ঠাকুর তোলা না গাড়ি ও মানে না মাখাই গরি মানে আর লের কু নাই তাইসা গুরি নাই খিরাটা খিরা কত কাকু এটা এটা শশা দি এটা এটা ৫০ টাকা পাউডার তি লাল ইয়াতে বিজাতি আছে না কত বিজাতি ২০ টাকা আছে ৮০ টাকা আছে লৈ যাম দে ২০ টাকা কোনটা ফটো দোকান বুঝিয়া কামা জাগা সানা দা মুসুন আমার তাই ফটো বুক করে দিলাম গুড়ি রে মানি দান গুড়ি না চা হাকর দায়িত্ব নি বরক হাকর নিকার না চা আরে এমনি এমনি লটারি থাকলাই মানে নাইলে না লটারি থাকলাই মানে নাইলে না হাটে
फोटो से तक मायंग तो हा ये ना ब्रास फल जों ये को हम फोटो तो बोले देखा ना काको या आसनी फोटो डॉक्टर बी आर अम्बेडकर बी आर अम्बेडकर नाई ओई क्या तय इस करे लोकेशन करिए मैं लेकिन हेलो ये कोई है बनो नाम नाम ना रहे हमारे ये आश्रम में जो पूजा कमेटी देवा अनुमति से पूजा कमेटी जे कुनु नाया सिंदूर नाय माखाय वाखेब वाखेब वाखे नाय माखाय वाखेब नाय माखाय पुरा नाय जी कटो दीदी काकराटी कटो दीदी 20 টাকা দনা ঢিকা আপনা নাই আচ্ছা ই আছে নি সুরি আছে শাখা লালডি लाल लाल अरे चूरी चूरी लाल दी यार कम लाल चूरी लाल चूरी ना चल दो देखा से आर ये रकम बाते ना है ये रकम ये देखा से लाल एर मुद्दे की आसे लाल दा बाहर करो से देखी एक टा छोटू से यार ना ना हाँ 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 देखा ना जी तो ना जी इखने और इखने ना ही इखने ना ही वो अकारे में दो अति है इसमें अब तो जा अब तो जा सार कुना जाते हैं शाउटा ना ना लास्ट रोज़ ना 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 नहीं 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 इधर ठीक है बड़ो ना यहाँ आसे नहीं बड़ा हाँ इधर तो छोटो बुझे ना सैन ग्लास हरिया वा खेपना ना माखा और वाके फोटो ठीक हो सुन लीजिए फोटो दी काकरा दी 20 টাকা से काम ना जा रही सूर्य आसनी लालडा आसनी लाल ये रकम मध्य ओ लाल आसनी माने ऊपर जे जाते कोनो ना थाके ये रकम ना सर साबो अमना दिता कपड़ो में जीता पुरो सर साना जी अरे फोटो तो फोटो नाइए वाखेब नाइजे खा रहा नाइजे वाखेब और तम से काकी का फेदे बस बस नाइजी कत इडी 30 টাকা घर तो बेरा डिपरे ना ना नहीं ना किसी ने फोटो भी ना तो खुदन तुम्हारे को ना देखो कटो আরে বেশি দাম হয়ে যায় কোয়ালিটি ভালো কোয়ালিটি ভালো লিখিতেই বল আরে বেশি কই আছে বিআর আম্বেদকর ফটো আছে না আম্বেদকরের দেখো স্যার আম্বেদকরের ফটো আছে না বিআর আম্বেদকরের না এখানে ভৌতিক সিস্টেম করে
अब खे काब्रो खलमानी तो ना काब्रो खलमानी जगह है पाइता है ना तम सूरी रंग दार गुआर दा दा से क्लास दे दाव कत कर बुढ़ी दाव कत कर मुखे दाल को नहीं जंगे पुआ बुखे मैं 130 टका नहीं तो ये को रसूरी तो ना जे बहुत सूरी ना लेके ना ना बरस तक ले जो मिया हाँ तो अरे सर मानी मांगते ना और फैन और जो फैन सारे के बर जो मैं क्या खाली तो मार डाबुक जोरा उन्नी कर सूरी तो लसा सारे कुछ बरक बांग फोटो रख से फाड़ फाइना जी फोटो रख कलम से कलम कलम ब्रो बस सालो पाल पाएंगे और मैंने तो लेम्बू सर अरे पुटला मैला ना फोटो जीशुर फोटो ना ना बी आर आम्बेडकर फोटो ना फोन मानी ना भैया टॉस टॉस ना लेकिन ना टॉस इतना कि बैटरी टॉस नहीं रे भाई बैटरी और गोरी बैटरी तो सीता है काकी ओ आशिलाम गुरताम आशिलाम एक तो भलो नहीं काकी अच्छा अब यहाँ हाफ कर यहाँ नाइगर पुतला से लसम तलांग पुतला
কত বালিশটা উই দা কত পরে দাদা গুড়ি হ্যাঁ গুড়ি 100 টাকা এডি 100 টাকা কত সারাই রুনিছে হ্যাঁ আমি কিছু না পুতু না দিদি সই যা কত না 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 তো কাট নি ইয়াং সে না গরে না তম তম দঙ্গ এই মঙ্গলসূত্র পাইনে মকাই সিম্পল লগ দাও মা জিতা অলক পায়ান নুখাব তাই কৃ ফটো কৃতা গ্লাস ঠে বাজা কৃতা এটা যিশুর ফটোটা ওই মানে গ্লাস ফিট করে নাই নাই উল ফারি হি কহাটি যান সুরে নাই এখন আমি নাই আমি গুড় ঘন্টা তাকে ভালো নি দিদি হাকি হিয়া সুরি কেমনে তাই কত কইরা লাল নাই লাল লাল এরকম বাইনে যাচ্ছে না না প্লাস্টিকেরটা নাই এরকমের মধ্যে ও আচ্ছা বাইনে যাচ্ছে আর খেতাম তো মঙ্গলসূত্র টংলা সার বসার সাজন আজি মঙ্গলসূত্র হমটা নাই আজি বাবু নাই নাই চুরি তো তোমার শাখা চুরি আসেনি দিদি শাখা চুরি হুম না ইয়াটা দেখাও না দেখি না এরকম সিম্পল দেখাছে না কত রহডে ওই টাকাটি কার দর আপনি টাকাটি আছে এখানে করাবো যাইলে গাও।